नमस्कार, स्वागत बा आप सभी दर्शक लोगन के। तक खबर बा भोजपुरी हिट मशीन खेसारी लाल यादव जी के बारे में, जिनकर एगो और बोलबम के गाना आ रहल बा और ओकर पोस्टर आज ही आ चुकल बा। जी हाँ, गाना के नाम बा बाबा लोग रही की रोग रही। जी हाँ, बाबा लोग रही की रोग रही। ई शायद कोरोना के ऊपर खेसारी लाल यादव जी गाना के गौले बड़े, जो कि 28 जुलाई 2021 के म्यूजिक वाइड यूट्यूब चैनल पर आप लोगन के फुल वीडियो सॉन्ग सुने के मिल जाई। जोना के निर्माता नीरज सिंह जी बाड़े, पवन पांडे लिखले बाड़े, संगीत लॉर्ड जी देले बाड़े और खेसारी लाल यादव जी के मधुर आवाज में आप लोगन के ई गाना सुने के मिली। तो तैयार रही, बिहान ता शिव शक्ति फिल्म यूट्यूब चैनल पर गाना आ रहल बा। ओकरा बाद परसों यानी कि 28 तारीख के ई गाना सुबह 6 बजे म्यूजिक वाइड यूट्यूब चैनल पर आप लोगन के सुने के मिल जाए। तो ये खबर है जो कि आप लोगन के देख रहे। अगर अपडेट पसंद आयल बा तो लाइक करी, ज़्यादा से ज़्यादा शेयर करके चैनल के सब्सक्राइब कर दी। हम मिलम आप लोगन के अगला वीडियो में। जय भोजपुरी, प्रणाम।